तीसरी चिट्ठी अन्नपूर्णा ला। हाँ। अउ चौथा चिट्ठी पृथ्वी राजा ला लिखत हे गा। भेजत हे जी। लगातार न्योता भेजई में का झन सगा सोदर ला ते भुला जाबे। भुला जाथे जी। कथे महाराज, वो ये बहुत बड़े अपमान हे। अपमान हे। कोई सगा ला हमर डहर ले कोई न्योता नहीं पहुंचिस कहिके गा। नहीं पहुंचिस। अब अब्बड़ झन हे त एकाध झन ला भुला जाबे। भुला जाथे जी। फेर कथे ना, हाँ, हाँ। आदर के सगा भात खाए, भात खाए। बिना आदर के सगा लात खाए। खाए। लात खाए बर थोड़ा ना कोई रही गा। हाँ। एकर बर बने हे, चिट्ठी पत्री बने हे गा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन मोबाइल अउ चिट्ठी पत्री थोड़ा संख्या ल कम करत हे। हाँ, हाँ। सब मोबाइल के घलो मान्य होथे कथे। आजकल व्हाट्सएप में हे ना गा? हाँ, हाँ। हमला नहीं, हमला व्हाट्सएप में करथे ना वो कारड ला गा। हाँ, हाँ। त हम टिकावन ला घलो ना व्हाट्सएप कर देथे। हम मन उही का पेटीएम कर देथन वो। हाँ। जैसे भी गगरा गुंडी रथे नहीं, त सीधा फॉरवर्ड कर देथन। हम मन भी का पेटीएम कर दे, इसने कर देथन गगरा गुंडी मिक्सी विक्सी और पेटीएम नहीं कहे गा, पेटीएम। हाँ, उसने कर देथन। त सुने रागी? ओए। कथे महाराज, वैसे तो आप मन पूरा 56 गढ़वासी ला न्योता भेजे हो। भेजे हो। लेकिन एक झन ला बलाए बर भुला गे हो। कते ले भुला गे हो? तोला भुला गे हे। मोला कैसे नहीं? मोला तो वहाँ एकदम पर्सनली वर्मा भैया कार्ड भेजे रहिस वो मोबाइल में वो। तोला पर्सनली भेजे रहिस हे? त? मोला सरकारी वाले भेजे रहिस हे। ऐसे? रानी रूपदेही कथे महाराज, ओए। सब ला बला हस। लेकिन जे लइका के नाम ला धरे हे, हाँ, हाँ। ते पंडित ला बलाएच नइ हस गा। ले बता, पंडित ल भुला गे हे। कथे महाराज, ओए। जब तक ते लइका के नाम ला नइ धरवाबे, पंडित ला नइ बलवाबे, त नाम ला कहाँ के ला धरही? कोन धरही? त जा, हाँ, ते हा बढ़िया सुंदर अकन पंडित ला बला के ला। बला के ला। जे हमर लइका के नाम ला धरही, कहाथे गा। लइका के नाम ला धरही। त बिहाव में जब तक ले साखोचार ला नइ पड़ही, तब तक बिहाव हा नहीं होय। सके गा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। हाँ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वदा। यह काय वह काय। वक्रतुंड महाकाय। यह काय वह काय। कुसुम, प्रियांशी, दक्ष अउ प्रजापति। अच्छा, दक्ष प्रजापति के डहर ले 20 रुपए के पुष्प राशि भरथरी बर वाला भेंट होय। बोल की श्रद्धा भक्ति की जय हो। 56 गढ़वासी के संगे संग बड़ सुंदर अकन महाराज ला न्योता भेजे हे। भेजे हे। कहाँ के महाराज ला? काशी के पंडित ला न्योता भेजे हे गा। वैसे आप मन नाम धरा सकथो। हाँ, हाँ। गोलू, सोनू, मोनू, चिंकू, पिंकू, रिंकू, लल्ली, बल्ली। सोनू, मोनू, डब्बू, पप्पू, बिल्ली, बोलो, दीदी, बोलो, भारत माता की जय। ये सब नाम धरा सकथो, लेकिन कोन जने का खा के पैदा होय भगवान। त सुने रागी, ओए। कथे महाराज, नाम ला ते मन धरा डरे, लेकिन जे पंचांग के हिसाब से नाम रखही, हाँ, हाँ। ते जीवन भर काम दिही कथे गा। काम दिही। तेकर बर काशी पंडित ला बलात हे। बलात हे पंडित ला। अउ कैसे बलावत हे गा? कैसे बलावत हे जी? काशी ले पंडित बलाए हे, बलाए हे ना, मालक के नाम धराए हे। काशी ले पंडित बलाए हे, बलाए हे ना, मालक के नाम धराए हे। तेना पत्र देखा, तेना पोथी बता, तेना पत्र देखा, तेना पोथी बता, नाम धरे भरथरी जी, भरथरी जी, भाई रे जी। तेरे नाम धरे भरथरी जी, भरथरी जी, भाई रे जी। काशी के पंडितगढ़ उज्जैन नगर में बड़ सुंदर अकन पहुंच गे हे गा। पहुंच गे जी। त ये तो बरसों पुराना चलत आवत हे, हमर जोन छत्तीसगढ़ में परंपरा चलत हे। परंपरा। काकरो घर कोई सगा सोदर रही, हाँ। तेकर भारी मान अउ सम्मान किए जाथे गा। भारी मान अउ सम्मान करे जाथे जी। कथे, अतिथि देवो भव। भव। भगवान रूपी माने जाथे अतिथि मन ला। हाँ, हाँ। त सुने रागे। ओए। वैसे तो पहली जमाना के बात हे। हाँ। लेकिन कस दीदी हो, आप मन के घर सगा सोदर आथे। आथे। त आप मन सगा सबले पहली काय देथो? काय देथो वो? पानी देथो ना, हमर घर आगी बखान से। यहाँ गए में पानी में, माया मर गे, सरोना सर गे। अब हमर घर खाए बोजे ला हे, कल नाश हो जाए। सबो नारी मन के बड़ सुंदर अकन मर्यादा हे। अउ सबले बढ़िया मर्यादा नारी मन के काय बताओं? मुड़ी ढकई हरे का। त ते भी कइसे ढांकथस वो? तोला मोर कुरा ससुर के ढांकत। अब ले देख ले भाई, अतिक बेर के आहो सियान आदमी, ए बेंजो वाला हे, ततिक बेर के मोला भैया, भैया किहिस। मैं पूरा हाकल पारा महतारी हो, ये मोला नाश्ता देव, मिक्सचर देव, केरा देव महतारी हो। खात ले मोर बेंजो वाला भैया, भैया कथे। अब ए नोनी अभी मुड़ी ढांकत हे। मैं अभी मर्यादा म आहूं कथों गा। अइसे ले चलही बनही कहीं। बनही ना। हाँ। जतका नारी मन के जतका झन के बिहाव हो गे। हाँ। हमर वाले घर के वाला असन मन हा। हाँ। सात घांव करके अइसे मुड़ी ल ढांक दिस। हाँ। ते दिन ले ओकर जेठ कर, ओकर ससुर कर, ओकर मुड़ी उघरा होने वाला नहीं है। त ये नारी मन के मर्यादा मुड़ी ढकई। मुड़ी ढकई। अब भैया सगा के आदर सत्कार ला करथे। करथे। अब एक लोटा पानी देख टप ले पांव परथे। ये सबो नारी मन के मर्यादा ओकर परंपरा हे। हाँ। हाँ। तब का सो, हाँ? तुंहरेच मन के मर्यादा अउ परंपरा के रथे वो। हमरो मन के रथे। ये हमर नरवा साथी जति बइठे हे। हाँ। हमर भैया मन बइठे हे। हाँ। हमर युवा साथी मन बइठे हे। हाँ। इकरो मन के एक ठन परंपरा रथे। अच्छा। तुंहर नारी शक्ति में हाँ। मस्त लुगरा ला ढांक के हाँ। पाँव ला परथो, एक लोटा पानी ला देथो महतारी हो। उसने हमर नरवा शक्ति मन के घलो परंपरा होथे। हमर सगा सोदर आथे, तेला बइठो कथन। नहीं, हम तो खड़े रहे कथन। हैं? अउ तुमन एक लोटा पानी देथो, हमन आओ बइठो सगा हो, हाँ। ये हल्का हल्का लेव कथन। अउ हमन डिस्पोजल में पानी नहीं दे, हमन डिस्पोजल में पानी देथन। बइठो सगा हो कथन। सुन ना, हमर परंपरा हे तो चार समाज में गोठियाए के लइक हे। हाँ। अउ मोर बस चले तुंहर परंपरा में धनिया बोड़ा। नहीं हो, अइसन बात हे नोनी। अब तुमन लोटा गिलास ला मांज के हाँ। भीतरी घर में रख देथो महतारी हो। हाँ। त तुंहर लोटा ह नी मिले हमन ला। अब हमन रखे रथन डिस्पोजल, त उही में पानी ला पिए बर देथन कथो महतारी। अब कहीं बात नोहे। हाँ, बने हे, बने हे। हाँ, हाँ। पियो यार, पियो। पियो। काबर ना? सरकार ला चलाए ठेका इमन ले डरे हे। ओ। सरकार ह बेचे नहीं छोड़त, इमन पिए नहीं छोड़े हे। पियो। सरकार पुष्पराज जनता श्रीवल्ली में झुकेगा नहीं कहाथे। नहीं। त जैसन जैसन घर द्वार हो, तैसन तैसन खइरपा। खइरपा। अउ जैसन जैसन दई ददा, तैसन तैसन लइका। लइका। अपन मन पी खाई अउ लइका हरिश्चंद दानी बनही त कहाँ के ल बनही? नहीं हो सके। फिर तो हमर आदरणीय तीजन बाई जी कथे गा। कथे। झाड़ लगा ले बबूल के, आमा कहाँ ले होय? होय। अब इही ब्रह्मा के लिखे विधान हे गा। हाँ। है ना? हाँ, हाँ। अभी के सगा ला ते दू पतरी भात ला भले झन दे। दे दे। बात कड़वा हे लेकिन सत्य हे। सत्य हे। ते दू पतरी पोरसना भात ला मत दे। रात के भर ओकर फुल व्यवस्था करवा दे। करवा दे। वो सोले के व्यवस्था। वो कई भारी मान सम्मान करी जी, धनिया बो अइसन परम। काबर कि पूरा परिवार दुख हे, मात्र एक ठन खुश हे। हाँ। तो भाई, जे पूरा परिवार में दुख हे, तेकर बर ते एक ठन काम ला नहीं छोड़ सकस गा। नहीं छोड़ सके। वो एक घंटा के खुशी बर सब झन ला दुख कर दिया, अउ नाना प्रकार के घटना ला अंजाम दे सकथे। दे सकथे। त नशा पानी छोड़ो भैया, जिंदगी से नाता जोड़ो। जोड़ो। ये भजन ही के आप झन मोर झन ला। आओ, पियो। हाँ, नहीं तो पियो कथे ना। पियो। पी पी के जियो। काबर कहे गे हे? नहीं कहे, कुछ नहीं कहे। अच्छा का? काबर मैं जानथों, कुकुर के पूछी टेरगच रही, सोझ नहीं। सोझ नहीं हो सकता। लेकिन अगर मन में ठान लो ना कि हमन नशा पानी से दूरिहा रहो तो बिल्कुल रहू। हाँ, हाँ, हाँ। अब अगर भजनहीन के बोले बात आप मन ला गलत लागिस होही, हाँ, हाँ। त मैं हाथ जोड़ के हाँ, हाँ। माफी मांगने वाला नहीं हूँ। काबर कि जोन घटित होथे, वही तो आप मन सोच लो। हाँ। जितना हमर बेटी मन ऊपर अत्याचार होथे, ते तेला अंजाम कोन देथे? मात्र नशा। हाँ। कम में मिलथे, लेकिन बहुत बड़े घटना ला अंजाम दे सकथे। हाँ। अब मोर बस चले नहीं हे, चल बाद में बताहूँ। हाँ। फिर का हे रागी? ओए। नशा पानी छोड़ना हे भैया। मैं छोड़ देंव। अवइया सगा के आदर सत्कार, एक लोटा पानी, एक टप ले परिस पाँव। परिस पाँव। कथे महाराज पोथी पुरान ला दे। हाँ। अउ मोर लइका का नाम निकला तेला बता किस। बता का नाम निकला। कथे रानी, तोर नाम, तोर बेटा के नाम के पहला अक्षर हे भा। भा। त सब झन मनन चिंतन करिस कि लइका के का नाम रखा जाए। का नाम रखे जाए? त लइका के नाम रखिस का? भोकलू। मोला सुन ले कर। सुंदर अकन बाल गोपाल के नाम रखे का? राजा भरथरी महाराज रखे गा। बोल दे राजा भरथरी महाराज की जय हो। पहिली के सियान मन ह मंगल के जनम धरथे त मंगलू। मंगलू। बुधवार के जनम धरथे त बुधारू। बुधारू। शुक्रवार के जनम धरथे त सुकालू। सुकालू। ये नाम ना रखे। हाँ। लेकिन अभी ना परिवर्तन संसार के नियम हे गा। नियम हो गे हे। एकर सेती नाम मन घलो एक से एक रथे। एक से एक। फिर का हे ना कि ओए। नाम ला धराए बड़ सुंदर अकन भरथरी महाराज। हाँ। कथे महाराज, मोर लइका के नाम तो सबले अलग लागत गा। अरे, सबले अलग लागत हे। हाँ, हाँ। वइसे हजार नाम सुने, लेकिन भरथरी के नाम हम पहिली बार सुनत हन। पहिली बार सुनत हन। त कथे रानी, हाँ, हाँ। तोर बेटा के नाम जइसे अलग हे, तइसने तोर बेटा के स्वभाव अउ तोर बेटा के करम घलो अलग हे कथे। अलग रही कथे जी। अब ये कइसे हो सकथे महाराज? कइसे? वो कथे रानी, करम के लेखा सबो के बरोबर नइ होय। हाँ। सबके करम में कुछ ना कुछ अलग चीज लिखाय अलग अलग होथे, होथे। काबर कि सबके मृत्यु हा जेन दिन आए हे, मतलब जेन दिन सबो जे जतका झन आए, ततका झन एक दिन में निपट जाए, वो नहीं हो सके। हाँ। है ना? हाँ, हाँ। सबके अपन अपन काल लिखाय हे। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी, दानी। अउ बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी। अभिमानी। रानी रूपदेही कथे महाराज, ओए। मोला भोरहा में असमंजस में झन डारो आप। झन डारो। अब ये मोर बेटा के करम के लेखा म का लिखाय हे, बताओ आप। बताओ कहाथे। कथे रानी, तोर बेटा तो तोर कर जनम लेके आए हो। आए हे। लेकिन हाँ, हाँ। तोर बेटा हा तोर कर जादा दिन बर नइ आही किस। जादा दिन बर नइ आही। कथे महाराज, ओए। जेन लइका ला पाए बर मैं हजार मंदिर मस्जिद में देवाला में अर्जी गोहार लगांव। कोन जनी कहाँ कहाँ गे हों। अब देखत हस, हाँ। तोर बेटा तोर कर जादा दिन बर नइ आही। कइसे गोठियाथस दाई? त कथे, का लिखाय हे महाराज? हाँ। वो कथे रानी, तोर बेटा जइसे 12 महीना में जनम धरे, हाँ, हाँ। वइसने तोर बेटा जइसे ही 12 साल के होही, हाँ, हाँ। तहन ये पूरा दुनिया के मोह माया ला त्याग के योगी हो जाही, ठीक हे? रानी रूपदेही कथे, फुटहा करम हे मोर महाराज, जेन ला अतना दिन ले अर्जी गोहार लगा के चौथा अपन में भगवान मोर कोला ला हरियर करिस। हाँ। अउ ते कथस कि वो लइका सिर्फ तोर कर 12 साल बर आए हे। अतके दिन बर। अतका नीच के बात ला झन बोलो महाराज। हाँ, हाँ। अब मोर बेटा के नाम, अब मोर बेटा के करम के लेखा ला आपे मन बताओ किस। बताओ। रानी रूपदेही ला कथे का, महाराज कथे काशी के पंडित हा कि ये दुनिया में काकरो नाम तो बदल जाही रानी। बदल जाही। लेकिन काकरो करम ये दुनिया में बदले नइ जाय। नहीं बदले। जब सोन के लंका के अभिमान करइया रावण ये दुनिया ले चल दिस, चल दिस। त हमर ये दुनिया में का औकात हे वो? का? है ना? हाँ, हाँ। जो आया है वो आया है, सो जाएगा राजा रंक फकीर। फकीर। सब ला एक दिन ये दुनिया ला छोड़ के जाना हे। जाना हे। लेकिन मोह माया अइसे चीज हे रागी, हाँ। जेन में पूरा संत समाज ह मोह माया के बंधन में बंध गे। बंध गे हे। सोचो ना, हाँ। काकरो जाए के बाद हमन ला अतक दुख काबर होथे? काबर होथे? काबर कि हमन ओकर मन सन मोह माया के बंधन में बंध चुके हैं। माया के बंधन में बंध हे। है ना? हाँ। कई बार काकरो धनी के मृत्यु होए के बाद कई झन मन ला ना हमन बउराए घलो देख डरे हन गा। हाँ। कथे ना, त ये दुनिया में जग में बैरी घलो हो सकथे अउ, हाँ, बउरा घलो सकथे। हो सकथे। प्रेम अतका झन करो कि ओकर वियोग ह आप मन ला सहन ना हो पाए। फिर का करबे? जइसे सब अपन परिवार के मोह में फंसे हे, वइसने हमन संत समाज के मोह माया में फंस गे हन गा। फंस गे हन। रानी रूपदेही कथे, महाराज, ओए? ये चिंता के लकीर ला मिटा देव, मोर बेटा के नाम ला बदल देव। बदल देव कहे जी। रानी रूपदेही कथे, नहीं रानी, तोर बेटा के नाम नहीं बदल सके वो। त कथे, महाराज, आपके कहे से मोर बेटा बर मैं अर्जी गोहार ला नहीं लगा सकूं का? जइसे ये बेटा ला पाए बर मैं हजार मंदिर में गे हो ना? कतको धाम धाम घूमे हो। वइसे मोर बेटा ला मोर कर जीवन भर रखे बर मैं हजार मंदिर में घलो जा सकत हूँ। हाँ, घूम। ये महतारी बाप के मोल हे, लेकिन कई बार ना ये महतारी बाप हा हर घर कोई सुंदर अगर ना लइका जनम धरने वाला रही ना, तो सब का कही कि मोर घर में बेटा रत्न के प्राप्ति होतिस। होतिस। सब जन यही कही, सौभाग्यवती भव अउ सुंदर अकन पुत्र रत्न के प्राप्ति भगवान तोला दे। अइसे कथे जी। वो ये नहीं कहे कि तोर घर में लक्ष्मी आए। हाँ, बेटी आए। काबर नहीं कहे? नहीं कहे। कि वही हमर आने वाले वंशज के सहारा बेटा हे। बेटा। जे हा मरे में हमला माटी दिही अउ मरे में हमर बुढ़ापा के सहारा बनही। सहारा बनही। लेकिन सोचो, वो महतारी बाप ला दुख तब होथे, हाँ, हाँ, जब बेटा मन हा ओकर औकात से ज्यादा बड़े बाढ़ जाथे। बड़े बाढ़ जाथे। जेन मन अपन दाई ददा से सवाल करथे कि आज तक ते मोर बर करेच का हस? ते का करे हस? ये दुनिया में तोला लइस, ये दुनिया में तोला चलना, खेलना, खाना सिखाइस। अरे, ते अतका बड़े बाढ़ गिस कि तोर भी महतारी से सवाल पूछे के तोरे। इही दिन में हर महतारी अपन आप ला कोसथे रागी, हाँ, कि एकर ले अच्छा मैं कुकुर पोस ले रहतेंव, ते बने रहतिस। ते बने रहतिस। ये दुनिया में सर्वप्रथम गुरु हमर माता पिता हे, हाँ। ओकर सेवा सार हे, अउ ओकर सेवा नहीं करो, सबो बेकार हे। सबो बेकार हे। कि मरे में पितर मनाए के अउ पितर भात खवाए के, हाँ, खवैया मन के कमी नहीं हे। तेकर सेती हमर माता पिता के सेवा ला हमन जियत भर में करना। वर्मा भैया के सौभाग्य हे, जे मृत्यु के पश्चात घलो अपन सुंदर अकन पूर्वज मन ला सुरता करे बर आप जम्मो झन ला एकर नेवता पठोए, संगे संग मन ला पठोए गा। आप जम्मो झन सकला हन जी। रानी रूपदही कथे, महाराज, ओए। ते मोर बेटा के नाम ला नहीं बदल सकत, ते झन बदल। झन बदल। मैं जाहूँ मोर भोले बाबा का हाथ लागे अवघड़दानी। शंकर भगवान का। उही मोर बेटा के नाम ला बदलही किहिस। बदलही किहिस जी। अब मन ही चंगा तब कठौती गंगा हे। गंगा। रानी रूपदही भोले बाबा के दरबार में अर्जी गुहार लगाए बर गे हे। त सब झन भोले बाबा ल मनाथे, ये तो पहिली के चले जात हे गा। हाँ। कि भोले बाबा हा सबो समस्या के समाधान करे आए गा। सब समाधान के हल कर देथे वो। हाँ, लेकिन छत्तीसगढ़ में ना, हाँ, हाँ। 2-3 साल होत हे, हमर शिव पुराण ह ज्यादा प्रचलित हो गए हे। ये डहा। हाँ, नितरिया करके भोले बाबा ला कोई पूछइया नहीं रहिस। नहीं, नहीं, पानी लो कोई नहीं मिलत नहीं रहिस ना? हाँ। त सब ला भोले बाबा ला मनाना हे। मनाना हे। है ना? मनाहू नहीं जी? मनाहू ना? सब मनाथो। आप जम्मो झन से अगर नहीं गोठियाव त आप सब्बो झन उघात हो। एकर सेती गोठियाल लागथे। कुआं पानी कुआंसी लागथे। अउ तुहा मन से नहीं गोठियाव, तुहा मन ला जब हंसी लागथे। त गोठिया लेथव कहत हे। हाँ, हाँ, तहु मन गोठिया लो भैया। काबर कुआं पानी कुआंसी लागथे। तुमन नहीं देखो बाबा हो, त मोर बाबा साला रोवासी लागथे। जा रो डार त हमला का हे। चलो त भोले बाबा ल मनाना हे। मनाना हे। अउ सब झन ल कहना हे का? का? श्री शिवाय। रहन ला सुनन दे। श्री शिवाय। एक लोटा जल। सा रे गा मा पा। सा, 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 सा। पता नहीं सब। I miss you. एकदम मिस you. सुने ना ये? ओए। एक लोटा जल अउ सारी समस्याओं का हल। लेकिन जेकर मन में हे छल, तेकर काम कभू नहीं होय सफल। कभू नहीं होय सफल। ये हो ना? भोले बाबा ला श्रद्धा से मनाना हे अउ भोले बाबा में विश्वास रखना हे। रखना हे। अंधविश्वास मत रखो, नहीं भोले बाबा का दिमाग खराब हो जाए। हाँ, हाँ, त्रिशूल में आँख भोंक दिही। हाँ? तोरे धूल तो पहले आगू खड़े करूँ मैं। मुही ल भोंक दिही। हाँ, तो सुने ना कि ओए। भोले बाबा सब झन ला मनाना हे। मनाए बर जाना हे। वैसे ना, हाँ। सब झन भोले बाबा ल मनाथे त का कथे? का कथे? हे भोले बाबा, हे। रोज के एक लोटा जल ला चढ़ाथों गा। ते चिंता मत कर त ते एक काम करबे। ओ। हमर घर ला टाइल्स वाला बनवा देबे। चिंता मत कर बेटी। हाँ? मैं भोले बाबा ला गिट्टी सीमेंट लेके दे देबे करही का? मैं गिट्टी सीमेंट का, मैं सन ला घड़वा, वहाँ 6 से 7 कुंटल छोड़ दूँ। ऐसे कहाथों बेटी, एक लोटा का हौला हौला पानी रुको दे बेटी। भोले बाबा विश्वास रखना हे अंधविश्वास आय। पढ़इया लइका मन का कथे, हे भोले बाबा, ओए। अब्बड़ पढ़े हों गा। हाँ। 10वीं अउ 12वीं मोर पहला नंबर से पास कर देबे गा। पास कर देबे। रागी, ओए। जब जब टैक्स के देख ले देबे, लिख के लानी भोले बाबा। हाँ, ओमे भोले बाबा खसखिस खसखिस लिखही। अरे भैया, ते यादे नइ करे होबे त काला पेपर बनही। अउ सब लइका मन का कही? का कथे? मैं पढ़े रहूं ते नइ आए हे, अइसे कथे। हाँ। याद रखो, सबो लइका के इही बात हे। हाँ। मैं जे जन पढ़े रहूं ते नइ आए, त भाग कन जंगा। हाँ। 10वीं पेपर ला वो कॉलेज वाले तो नइ दे दे होही। नहीं, वो भोले बाबा लाग दिही। ये तो बेटा, ते यहाँ इंस्टाग्राम देखे हवस, त ये दे वाले पढ़े तही वाला लिख दे। अब अइसने सबो नारी मन बर पति देवता हे। देवता हे। सबो महतारी मन सावन सोमवारी के उपास ला रखे होही, त भोले बाबा ल पाए होही। वाह। है ना जी? हाँ। मुझको ऐसा दो वरदान मिले, एक पति धनवान। एमन किहिस होही, हे भोले बाबा, मोला तोरे जसन देबे घर वाला। हाँ, हाँ। त भोले बाबा पहिली गाय भांग धतूरा वाले रहय। हाँ। अभी भोले बाबा शोले वाला हे भाई। अतकी अंतर हे। हाँ। हाँ। अउ पहिली भोले बाबा ना मरघट के राख ला चुपरे। चुपरे। अभी मन लक्स साबुन चुपरथे। चुपरथे। भोले बाबा जसन दे तुमन ला। हाँ। हाँ, लेकिन कलयुग के हिसाब से देगा। थोड़ा थोड़ा अंतर हे। अंतर हे ना? हाँ। हाँ, हाँ। फेर बने रहिस गा। हाँ। भोले बाबा के नाम हे ना, एकदम बढ़िया, बहुत दर्जा दिए जाथे भोले बाबा ल गा। सब भगवान कहीं ना कहीं गलती करे। करे। त कई झन मन कथे, भोले बाबा अइसन करथे त हम काबर नइ करबो? करबो। समुद्र मंथन में भोले बाबा विष ल पी डरिस, जा पी। पी डरिस। पी के बताओ त जाना न गा। हाँ? हाँ। जब भोले बाबा हा ओतका बड़े समुद्र मंथन के विष ल पी दिस, त ये हमला 80 रुपया पिए से का मतलब हे? ते उतर तब बताहूँ का। अभी नइ उतरों मैं, जाके नइ उतरों। मोला पता हे ना। हाँ। सुने रागी। ओए। त भोले बाबा सब झन ला मनाना हे। मनाना हे। अउ कहना हे का? का कहना हे जी? भोला ला कइसे मैं मनावं रे मोर भोला नइ माने। हरे ला कइसे मैं मनावं रे मोर भोला नइ माने। अउ का कथे रागी? का कथे जी? भोला ला कइसे मैं मनावं रे मोर भोला नइ माने। भोला ला कइसे मैं मनावं रे मोर, हरे ला कइसे मैं मनावं रे मोर भोला नइ माने। भोला नइ माने मोर भोला नइ माने। भोला नइ माने मोर भोला नइ माने। भोले बाबा नइ मानत हे गा। कइसे नइ मानत हे जी? राम नाम में आलसी। वर्मा भैया घर के बरा बने रिहिसे कहा दिस का वो। तेकर सेती नइ मानत हे कइसे? मानही गा? मानही। त भोले बाबा कोन से महीना मानथे जी? कोन से महीना मानथे वो? आषाढ़ में, सावन में, तभी शिवरात्रि मनाओ, ज्यादा दिन तो नइ होय। भोले बाबा सब महीना मानथे। रथे, लेकिन भोले बाबा के प्रिय महीना कोन से हे? भादो। सावन के महीना हरे। त सावन के महीना मनाना हे। हाँ। अउ कहना हे का? सावन मा शिव जी ला मनाबो। एक एक कटोरी खीर अउ रोटी खवाबो। बेल के पतिया ला चढ़ाबो। बेल के पतिया ला चढ़ाबो। अउ का कथे गा? का कथे जी? सावन मा शिव जी ला मनाबो। सावन मा शिव जी ला मनाबो। भोले बाबा बड़ सुंदर अकन। हाँ। सावन के महीना मान गे। हाँ। अउ कामे चघ के आवत हे? एहे में। कामे आथे भोले बाबा जी? नंदी महाराज में ना? हाँ, त भजन में सब ला गाना हे, आधा ल मैं गाहूँ, आधा ल आप मन ला गाना हे। हाँ। काबर कि भोले बाबा के आशीर्वाद सब में बने रहना, मोरे ऊपर थोड़ा रहेगा। हाँ, सबके ऊपर बने बने रहय। हाँ। तोर ऊपर थोड़ा कम रहय, बाकी ऊपर थोड़ा गदगदा के ज्यादा ज्यादा रहय। त मनाबो? मनाबो। आधा ल आप मन ला गाना हे, कहना हे का? कहना हे का? मोर महादेव। आथे, आथे। ओती ले आथे। मोर भोले बाबा, मोर महादेव। मान गे, मान गे। मान गे? हाँ, हाँ। अभी तो आज नहीं हे वो। मान गे। ले ना, मान गे। बला। बला। त सब ला भजन में कम से कम ताली बजाना हे, काबर कि मुंह रसगुल्ला में चिपक के लागत हे। तहूँ मन थोड़ा थोड़ा कहे करे महतारी हो। हाँ, हाँ। एक एक झन कतिक बेर ले चिल्लात रही हो। हाँ। ऐसे ऐसे कर दे करो महतारी हो। हाँ। हाँ, हाँ। सब ला अउ कहना हे का? कहना हे का? मोर महादेव, मोर भोले बाबा, मोर महादेव, मोर भोले बाबा, जय हो, मोर महादेव, मोर भोले बाबा, मोर महादेव, मोर भोले बाबा, मोर महादेव, मोर भोले बाबा। भोले बाबा मान गे। मान गे हे। नंदी बइला म सवार होके आ गे। एक सक्के आ गे। यानी रूप देही अपन जम्मो मन के दुख पीड़ा ला बताथे। कथे, हे भोले बाबा, ओए। ते तो सबो समस्या के समाधान करइया हस गा। हव। मोर बेटा ला कहे कि 12 बरस बर तो कराए हे। का हे? आज मोर बेटा ला योगी हो जाही कहे महाराज। योगी हो जाही, भोगी हो जाही कहे। तो आप मन हा मोर बेटा के नाम अउ मोर बेटा के करम ला बदल देव कहिस। बदल दे कहिस जी। रानी कथे महाराज, हाँ। हाँ। एकर छोड़ कहीं वरदान ते मोला मांगतेस, मैं तोला दे देतेंव रानी। दे देतेंव। लेकिन करम के लेखा काकरो से बदले नहीं जाए। नहीं जाए। ये दुनिया में काकरो औकात नहीं हे, काकरो करम ला बदले जा सके। बदले जा सके। वो कथे नहीं बदल सके रानी। हाँ। ते अपन जबरन के ढीठ ला धर के मोर कर झन रह वो। झन रह वो। ते जा, अउ 56 गढ़ के वासी सगा सोदर मन ला बलाए हस। हाँ, हाँ। ते मन आही, त सगा सोदर मन नेवता पाती पा के सब घर आही। आही। अउ तोर लइका ल झुलाए बर ते सब झन ला बलाए हस। तभी ते जा रानी, तोर बेटा के करम के लेखा ला कोनो नहीं बदल सके। नहीं बदल सके वो। वैसे हमर करम में जो लिखाय तेन होना हे। होना हे। ये दुनिया में जीवन अगर दे हे भगवान, त मृत्यु सबके निश्चित हे। सबके हे। कोई ये दुनिया में अमर खा के नहीं आए हे रागी। हाँ। फेर कथे ना, ये दुनिया में आए हन तेला तो जाए बर लागही। अउ सबके औकात ये दुनिया में कतका रुपया के रहि जाही, 1 रुपया के रहि जाही। नहीं, 1 रुपया, मात्र 1 रुपया। नहीं ते शोक पत्र में निधन काबर लिखाए जाथे? काबर लिखाए जाथे? ते इही धन दौलत के चक्कर में हजार झन ला बैरी दुश्मन बना डरे। हाँ। ई धन दौलत घलो तोर संग में नहीं जाथे। नहीं जा सके। आखिरी शब्द सबके मृत्यु बर बोले जाथे। हाँ। राम नाम सत्य है, सबका यही गत्य। गत्य है। ये हमरे बर नहीं बोले जाए, सब बर बोले जाए। सब बर बोले गे जी। अब हमें छिड़के जाही कतका रुपया के सिक्का, 1 रुपया। 1 रुपया मात्र। है ना? ये दे। ये दुनिया में हर इंसान के औकात मात्र 1 रुपया के। 1 रुपया के। तभे तो आप मन सोच ले। हाँ, हाँ। आप मन दान करथो तो 100 रुपया में 1 रुपया काबर देथो? 10 रुपया में 1 रुपया काबर देथो? काबर देथो? 50 रुपया में 1 रुपया काबर देथो? ये 1 रुपया देथे। ये 1 रुपया ला दे से हमन ला ये समझ लेना हे, हाँ, कि हमर ये दुनिया में औकात मात्र 1 रुपया के। 1 रुपया। जतका पैसा काम नहीं दिही मृत्यु के समय, हाँ, हाँ। ततना कोन काम दिही? ये दुनिया के लोगन मन काम दिही का? काम दिही। काबर कि धन दौलत तो बहुत कमा लेथे, लेकिन ये दुनिया में लोगन कमाना बहुत आवश्यक हे। आवश्यक हे। जतका बेर वो पैसा काम नहीं दिही, ततका बेर चार झन के कंधा काम दिही। कंधा काम दिही। तेकर सेती ये दुनिया में पैसा कमैया बहुत हे। हाँ, हाँ। लोगन ला कमाना हे। जे दिन में मृत्यु अर्थी आगू जात रहे, अउ ओकर पीछू में जेकर भीड़ दिखही ना, हाँ, हाँ। वही हमर ये दुनिया के कमैया हे। कमैया हे। कथे तोर लइका के नाम नहीं बदले रानी। हाँ। ते जा तोर लइका के बने सोहर मंगल लगा कहि दिस। ओकरे बर 56 गढ़ के वासी सगा सोदर मन आत हे। आवत हे। अउ बाल गोपाल ला झुलाए बर। हाँ, हाँ। सब झन ओरी पारी आवत हे गा। ये दे भैया, देव चक्रधारी हे जेन हा, हमर आदरणीय भैया जी, देव चक्रधारी के डहर ले 50 रुपया के सम्मान राशि हमला भेंट होहे। अउ उही कड़ी में श्रीमान बंसीलाल बंजारे के डहर ले 20 रुपया के पुष्प राशि हमला भेंट होहे। हमर जम्मो भरथरी परिवार डहर ले कोटि से धन्यवाद। अउ उही कड़ी में श्रीमान नूतन कुमार पैकरा जी के तरफ से 90 रुपया के पुष्प राशि हमला भेंट होहे। बोल की श्रद्धा भक्ति की जय। आवव जम्मो हमर दानदाता भैया मन ला, हमर भरथरी परिवार ग्राम सिकोसा के डहर ले कोटि से धन्यवाद हे, कोटि से धन्यवाद हे। बोल सियापति रामचंद्र की जय हो। त बढ़िया सुंदर अकन बाल गोपाल ला बढ़िया, हाँ, झूलना झुलावत रहे गा। झूलना झुलावत रहे जी। सब घर नानचुन लइका ही, लेकिन पूरा परिवार ला बटोर के रख देथे। हाँ। लइका ही तेकर सोहर मंगल लगाए बर सबो घर दादी, नानी, काका, काकी, मामा, मामी, फूफा, फूफू, सब झन जाथे। सब झन। है ना? हाँ। त बढ़िया जनम होथे त सबके सट्ठी बरही होथे। हाँ। 6 महीना में नहीं, 6 दिन में सट्ठी करही कथे। 6 दिन के सट्ठी बने, साल भर में करहू तो अपन दाई ददा ल चिन्हे धर लेथे। हाँ। वो कहाँ हमर मन करे कोर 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 उतर के अपन दाई कर भाग जाथे। वो आजकल तो बर्थडे करवाथे वो सब। बर्थडे। हाँ, वही बर्थडे का कहे। हाँ, हाँ। मोर कर लइका चुप रथे, का कर रो देथे। त भैया, लइका ल झुलाबो। हाँ, झुलाबो। सगा सोदर मन आहे लगे। हाँ। 56 गढ़ के वासी आहे। आहे। घोड़ा वाले मन। घोड़ा में आहे। हाथी वाले मन। हाथी में आहे। पैदल वाले मन। अउ रेंगइया मन। रेंगत आवत हे गा। कस वो? हाथी वाले मन हाथी में हे। हाँ। घोड़ा वाले मन घोड़ा में हे। पैदल वाले मन पैदल आहे अउ रेंगत वाले मन कामे आहे हो? ओ हम दोनों झन के मुड़ी में चघ के आए हे। अइसे का? तभे कइसे वजन वजन लागत हे कथों वो। अगा, ओए। पैदल यानी हिंदी शब्द। हाँ, हाँ। रेंगई मतलब हमर छत्तीसगढ़ी शब्द। तेकर सेती दोनों ल बताहूँ। मने यहू मन रेंगत आए हो। एमन रेंगत आहे। हाँ, हाँ। हिंदी वाले मन पैदल आए होही। काबर कि छत्तीसगढ़ में ही छत्तीसगढ़ी बोलइया कमी पर गे हे। हाँ, हाँ, हाँ। काबर परिवर्तन संसार के नियम हे, तेला अतका सोच डारे हे। हाँ, हाँ, हाँ। त भाई, हमन बैंक जाबो, कोई दुनिया के ऑफिस घलो चल जाए। चल जाए। हिंदी में गोठियाही अउ नहीं कागजात रही ते अंग्रेजी में बने रही। हाँ, हाँ। लेकिन ओमन थोड़ ना कहत हों, छत्तीसगढ़ी भुला जाओ कहिके। अच्छा, ठीक है वो। कई जगह कथे रेपुटेशन के सवाल हे। हाँ, हाँ। त भाई तोला अगर छत्तीसगढ़ी गोठियाय म शरम आथे त छत्तीसगढ़ी में झन रहा। वाह, त वो अंग्रेजी तो हमर छत्तीसगढ़ी में हमर आदरणीय स्वर्गीय श्री सुरेश भैया के एक चल दिस वो। का कथे कि दू पारा चार बेर पर, अमटहा भांटा खायो मुनगा ल चुचर। अरे राजिम में नहा के डोंगरगढ़ में चल। अरे इही कथे बाबू, छत्तीसगढ़। त छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तोरे भर बर हे बढ़िया। आज के ठेका तीं पूरा थस का गा। आज मन ला कहा था। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। वादे भांचा सबले करिया। वो तो ऑस्ट्रेलिया वाले मन रथे का बिलवा गा। काले है तो क्या हुआ, दिल वाले हैं। अइसे? गोरा रही त का घोर के पीड़ा रूप मन हमन ला। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, बड़ा गोठिया, अच्छा, अच्छा। अइसे? हाँ, त चलो गा, भोले बाबा ल मनाए के साथ साथ हमन बाल गोपाल ला झुलाबो। झुलाबो। देखो, ये गतिशील चलत जात हे, जब सुंदर अकन बाल गोपाल के हर कोई जनम जाथे, त सती सोहर ला करथे। सोहर। आगे ओकर करम में का लिखाय हे, तेला बताबो, पहिली सोहर मंगल बताबो, लगाबो। पहिली सोहर ला मनाबो। मनाबो? मनाबो। बोल दे बाल गोपाल की जय हो। अब का कहत हे गा? का कहत हे जी? जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। अमर कर जलना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। अमर कर जलना, ए बहिनी जुग जुग जिए तोर जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना, ए बहिनी जुग जुग जिए तोर ललना। लइका ला बड़ सुंदर अकन झुला डरिस। झुला डरिस। काशी के पंडित मन में विचार करथे कि रानी, ओए। तो लइका तो होही 12 साल के बाद योगी। त क्यों ना एक काम किया जाए, एक काम। तोर बेटा के बिहाव ला पहिली के सियान के अब इसने ननपन में कर दिया जाए। मने ननपन में कर दिया जाए। हाँ, ये कोनो से नहीं छुपे हे, काबर कि पहिली के जमाना में बाल विवाह होय। मने ननपने में हो जाए। ननपन में। हाँ, हाँ। नान नान रहे तेकर बिहाव हो जाए। हो जाए। कथे, पर्रा म बिहाव नहीं, जोरंधा बिहाव कथे। मने जोरंधा कस वो? हैं? ये जोरंधा बिहाव काय वो? नहीं जानस का? आहा। नहीं जानो? आहा। आप मन जानथो जी? तुमन जानथो दाई हो? ये जोरंधा हे। हाँ, उसने जोरंधा बिहाव काय तेला? मैं बतात हँव सुन। तहनी आज काकी? नहीं जाने तोर काकी घला। जोरंधा बिहाव मतलब बड़े भाई अउ छोटे बहिनी बिहाव ला संग संग कर दे। माने भाई बहिनी के शादी। तोर अउ बहिनी हे त नहीं हे? हाबे। ओकर बिहाव अलग से होइसे, तोरे संग होइसे कथे। त ते का ठगवा के ले काम करत हस भाई? संगरा होइसे। अब बेटा जवान हो गए हे। बेटी के उमर ला थोड़ा कम उमर में शादी करथे गा। हाँ। त दोनों झन के बिहाव ला संघेर के कर देबो त खर्चा थोड़ा कम होही। एला कथे जोरंधा बिहाव। मने ओकर अलग मड़वा। हाँ। अउ लड़का के अलग मड़वा। नहीं, तोर बहिनी अउ तोर मड़वा एक के संघरा गड़े रहिस होही। नी गड़े हे। त फेर काबर गोठियाथस गा? गड़े रहिस हे। माने हम हमन ला लाए बर गे हन, अउ वो अपन संग में चल दिस वो। वइसने कहा तो गा। हाँ। पहिली के सियान मन के जोरंधा बिहाव नहीं, परना बिहाव। हाँ, हाँ। सब दाई दीदी मन ला ते पूछ ले, सब मन के बिहाव ननपन में होय हे गा। होय हे। हमर डोकरा बबा मन चार घाव पठौनी, तीन घाव। हाँ, हाँ। तीन घाव पठौनी लाए जातिस। हाँ, हाँ। वो आखिरी पठौनी ठसा परतिस रे दादा। एक घर जातिस तो नहीं आतिस, फेर जातिस, फेर आतिस, फेर जातिस, फेर जातिस। हाँ, हाँ। आखिरी में लाए बर जातिस नहीं सियान मन सन, हाँ। त सीधा चकर चकर धान लुवई ठसा परे कथे। लेकिन बता, पहिली के हमर सियान दाई मन ला भारी फायदा। मतलब यहाँ दाई बइठे तेकर उही समय हो। पूरा फायदा। कइसे का? हाँ। तीन घाव पठौनी जाए, तीन घाव हमर बबा मन लाए जाए। लाए जाए। हमर का डोकरी दाई का कथे? का कथे? आज तक तो डोकरा कर नहीं आहो किथे। अइसे? मैं कथों काबर वो? हाँ, हाँ। वो कथे तीन घाव पठौनी आइस, हाँ, हाँ। तब जाके मोर लेगी, तब मैं ऊपर घर में ठसा परे। मोर घर वाला कथे, कहाँ बड़बड़ी चरचरही ला पा गेंव रे कथे मोला। के मन हवो? तो मैं का कथों? हाँ, हाँ। माय डियर हस्बैंड जी। हाँ। उसने कथे का? हस्बैंड कथे वो? आई। भले यूट्यूब ला नहीं जाने हो, मतलब, हमो हल्का हल्का इंग्लिश ला जानथन वो। अच्छा, अच्छा। हाँ। तो मैं कहूँ मोर घर के वाला जी, हाँ। मैं तोर घर में नहीं आऊँ जी। हाँ। ती मार पोंगरी बजा, हाँ। गुदुम दफड़ा बजा, 300 बरतिया धर के मोर घर में आ है। हाँ। तब मैं तोर घर गेहूँ कथों, जा, जा। आज तक थोन नन गा। हाँ, हाँ। अब दूसर घर के परेशानी ला, ते अपन घर में टेंशन पाल के लेके चलते जान। अब भुगतो बेटा। फड़फड़ी से कि ज्यादा घर में टेंशन रही, सो मोर घर वाला घलो टेंशन में है। टेंशन में है। मंच में भर गोठियाथों, ज्यादा हिम्मत कर। घर में नहीं गोठियाथो? नहीं, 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 नहीं। नहीं गोठिया? चुपचाप। त वो टोनो टोनो कइसे बड़ गोठियाथो? ओकर बेंजो गोठियावत हे गा। अइसे? वो बेचारा चुपचाप हे, आज तो मोर बेंजो बांसा ते लस करवा देबे लागत हे। कइसे? काबर कि वो तो रामे रामा घलो छुट्टी में गे हे आज लागत। हाँ, आज आवाज थोड़ा कमे आत हे ओकर सेती हे। तो पीएमसी बजार के पास कम आत हे। अच्छा, अच्छा। त सुने दागी, ओए। चल हमू मन बढ़िया बिहाव करे बर जाबो। जाबो। जइसे चार सियान मन जाही ते रिश्ता बात ह ठसा परथे। ठसा परथे। बताओ, लड़की खोजे बर जाही त दूल्हा बाबू थोड़ा ना जाथे वो। नहीं जाए। सियान मन जाथे, धोती वाले मन। धोती वाले मन। ये दे, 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 धोती। हमर असन मन धोती वाले मन जाथन। हाँ, हाँ। ओकरे से दिक्कत हे। हाँ, हाँ। सियान सन जाए त खाए बीरो पान, हाँ, हाँ। लइका सन जाए त कटाए दूनों कान। लइका मन के बुद्धि अड़हा बुद्धि। अड़हा बुद्धि। अउ सियान मन सन जाही ना, हाँ, त सियान मन ओला ज्ञानवर्धक बात ल बताही। अभी छोकरा मन का कर चल गा, तोर पसंद से बिहाव करबो, टूरी ल ते चलाबे, हम चलाबो की? हाँ, अइसे कहि देथे। अब पहिली के मन हे ना, हाँ, हाँ। मर्यादित बेटा रहे, हाँ। जेन मन ल कतिस कि बेटा, तोर बर लड़की ढूंढ रहे हो रे, उही लड़की सन तोर बिहाव करना हे। करना हे। त वो कतिस, हाँ, आपका हुक्म सर आँखों पर पिताजी। हाँ। जेन लड़की ला ढूंढे हो, ओकरे संग बिहाव करहूँ कहि। करहूँ कथे। त लड़की खोजे बर जावत हे रागी। जावत हे। ये गाँव, वो गाँव लड़की खोजे बर गिस। वो गाँव, वो गाँव खोज डरी। लड़की खोजई, गरवा खोजई आय गा। गरवा खोजई आय वो। हमर भैया मन कम पढ़े, हमर बहिनी मन ज्यादा पढ़ डरे हे गा। ज्यादा पढ़ डरे। है ना? हाँ, हाँ। तेकर सेती शायद बहिनी मन हमर परिचय के मोहताज हो गे। हाँ, हमन जाथन नहीं वो नोनी। हाँ। हमन ला खोजत खोजत घेरी बेरी हो जाथे। हाँ। मान लो जाए गीत गेरा ले अगर निकल गे, तब वो दे दोंदे खुर्दम जाबो ना, त का कही, लड़का काय पढ़े हे, अइसे कथे नहीं, नोनी के बाबू हो गो। लड़का हा 12वीं पढ़े हो, ऑटो पार्ट्स म काम करथे, पंचर ला बनाथे। त तोर नोनी का पढ़े हो, अइसे कथे नहीं। बीकॉम करे हे, एमए ओमए करे हे। तन ओतकी बेर हमर आइडिया फेल। तेकर सेती कथे वा। चाल पी खसके जाए कि खसके जाए। हाँ, हाँ। त अभी बहिनी मन ज्यादा पढ़ डरे हे, हाँ। लेकिन ओकरो में बिहाव हो जाना चाहिए। हो जाना चाहिए। लेकिन कई झन मन बहिनी मन ज्यादा पढ़े हे कि बने बने घर वाला देखथे। देखथे। है ना? वो स्वाभाविक बात है। हाँ। माता पिता घलो अपन बेटी बर अच्छा बर ढूंढना चाहिए। कोई नहीं कहे कि अइसने काकरो घर चल दे कहिके। हाँ, मोर असन काकरो घर चल दे, अइसे कहिके कहे वो। सोच, तुँहर का भौजी कइसे आ गिस होही, सोच तो। वो कोन जनी कइसे आ गे हे। अच्छा, लड़की खोजे बर गे हे सिहलदीप गांव के नाम। सिहलदीप में गे हे। जी हाँ, रानी श्याम देवी नाम के लइका स्कूल ले पढ़ के आवत रहे गा। स्कूल ले पढ़ के आवत रहे। ओला देख के कथे, रानी आ तो। आ तो। तोर का नाम हे तेला बता तो। तोर का नाम हे तेला बता तो। वो कथे, मोर नाम रानी श्याम देवी हरे महाराज। श्याम देवी। श्याम देवी। श्याम देवी। हाँ। हाँ, त ते मोर नाम ला काबर पूछत हस गा? अइसे काबर पूछत हस वो? त कथे, हाँ। बिहाव करना त तोर नाम ला नहीं पूछों त तोर दाई के नाम ला पूछों। नाम ला पूछों। है ना? हाँ। लड़की के नाम ह सर्वप्रथम मायने रखे। मायने रखे। श्याम देवी नाम ला बताइस। हाँ, हाँ। ओकर घर में गिस, चार सियान बइठ के बात ल करिस। हाँ। कथे महाराज, हमन आपके बेटी रानी श्याम देवी ला हमर बेटा राजा भरथरी महाराज बर पसंद करे हन गा। सौंप डारे हन कहा। हाँ, त हमन आपके बेटी हमन ला पसंद हे। पसंद हे। त हमन आपके परिवार से रिश्ता जोड़े बर चाहत हन किहिस गा। जोड़े बर चाहत हन। ओकर पिताजी भारी खुश होगे, काबर ओमन गरीब परिवार के रिहिस हे गा। गरीब परिवार के। ओ कथे, "अहो सौभाग्य मोर महाराज, जेन मोर गरीब घर के बेटी कहात लागे बड़े आदमी घर, बड़े जन राजा के रानी बनही।" हाँ। ये सोच कोई महतारी ला नहीं रखना है। नहीं रखना चाहिए। मतलब बड़े घर में जाही त हमर बेटी एकदम राज करही, ये गलत सोच हे। राज कब करही? जब ओकर पति ह बने रही तब करही। नहीं त कुटिया में घलो जीवन बिताए जा सकथे। जा सकथे। एकर उदाहरण हे, 14 बरस के बनवास प्रभु श्री रामचंद्र जी सन माता सीता जी चल दे रहिस गा। चल दे रहिस हे। त राम जइसे घर वाले ढूंढत हो त तुमन ला सीता बन के रहना हे। रहना हे। सूर्पनखा नहीं बनना हे। नहीं बनना हे। नहीं त राम घलो नहीं मिले, दूसरा मिल जाही आज। नहीं त मोर असन लक्ष्मण नाक ला काट दिही। कच्च ले। ते लक्ष्मण हस गा? हाँ, हाँ। ते तो रावण से कम नहीं लगस मोला। अइसे का? हाँ। ला ते चोरहूँ का। हाँ। लड़की मिल गे हे सिहलदीप में। हाँ। ज्यादा देरी नहीं करन महाराज। हाँ। सुख शनिचर इतवार पड़ी बुधवार के तोर घर में हमन हा आवत हन। बरतिया धर के आवत हन कथे गा। आवत हन कथे। वइसे वर्मा भैया से निवेदन हे, 12 बजे के बाद हमन आरती नहीं करन ना। हाँ। तो आप ला ध्यान देना हे, कतका बेर 12 बजही तेकर हिसाब से आप मन 5 मिनट पहिली माता जी के आरती बर आ जाहू। ओकर बाद कथा चलही, काबर हमर जो 3 घंटा के कथा हे, ओला तो हमन सुनाबो, लेकिन आरती समय से होना चाहिए, आप मन ये ध्यान देहू। 12 बजे के पहिली ही पार कर लेहू। फिर का हेरा गे? होय। बिहाव तय। बिहाव तय। हाँ। घर वाला अउ घर वाली राजी तो क्या करेगा ये रागी? हो, काबर कथे? हाँ। चट मंगनी पट बिहाव। पान में सुपारी है तो खोबरा क्या करेगा? क्या करेगा? अउ दोनों झन के बिहाव में डोकरा क्या करेगा? ये डोकरा क्या करेगा? नीत नेंग जोग ला करबे गा। मैं ढेरहा बनहूँ। ढेरहा बनबे? आओ। तो चल त। हाँ। राजा भरथरी के बिहाव ला परंपरागत अब जम्मो श्रोता समाज के बीच मा हमन ओकर बिहाव प्रसंग की ओर जोड़े के प्रयास करत हन। जइसे गांव-गांव में बिहाव माते हे, वइसने आज हमर राजा भरथरी के बिहाव होवत हे। हाँ, त आप मन वर्मा परिवार के ज्यादा बइठे हव का जी का? हाँ। मतलब कदे वाला हरे, कइसन ला मानथो, अवंतिन बाई लोधिन वाला? हैं? नो हरो। अब हमर वाले कोई झन नहीं बइठे हो का? जइसे हमन मरार पटेल मन हा शाकुंभरी माता ला मनाथे हमर इष्ट देवता, त वइसे आप मन कोन से जयंती मनाथो कहत हो? आई दाई, जोर से बोलबे काकी। बताओ जी। शंकर भगवान वाला कथे। शंकर भगवान? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। नहीं, दीदी मन जानथे। हाँ, चलो, ठीक हे। हाँ, त आप मन पूछत रहेन गा, काबर कि हमर ना अवंतिन बाई लोधी वर्मा परिवार में ये बड़ा कन प्रोग्राम हमर लगे हे। त मैं पूछना चाहत हूँ कि आप मन कइसन इष्ट देवता मानथव कहिके? महूँ ल लगथे मन अवंतिन बाई वाला होही। नो हरो ना? का बोले? सब देवता ल मानथो। हाँ, लेकिन जाति जइसे साहू समाज कर्मा जयंती मनाथे, पटेल मन शाकुंभरी जयंती मनाथे, मनाथे। है ना? अउ देवांगन मन परमेश्वरी जयंती मनाथे। उसने टाइप के तुम्हरो वइसने आप मन का जयंती मनाथो, अइसे कहत हो? सबो वाला। सबो वाले हो? मतलब सबो वाला हे। हाँ, हाँ। मनखे मनखे एक समान गा, जाति भेद ला बनइया ये दुनिया हे। हाँ। लेकिन समाज भी तो बने हे ना गा। हाँ, ये 50 रुपया गुप्त दान भेंट हो हे। हाँ। बोल की श्रद्धा भक्ति की जय। जय हो। तो चलो ता, हमन बिहाव की ओर चले के प्रयास करबो। वैसे मोला पता हे कि आपके समाज में हमर समाज के जो नेंग जोग हे ते बहुत अलग हे। अलग अलग हे। येला जाने के प्रयास करबो। करबो। त चल जाबो। जाबो। एक आधन धुन सुनबो। सुनबो। बेंजो मास्टर। ओए। तेहर हे ना? बाजा वाले मन लगाओ जी बाजा। पूछ ना, तोर सन गोठियाही होथे। ए बाजा, बिहाव होवत हे। नीचे कर लगा हो। लगा नीचे का? नीचे खड़े का? हाँ। ता बजाथे वो? बजाथे, मौका पर तोरो असन ल बजा दे। ऐसे का? हाँ। ए, बाजा वाले हो? कैसे? बाजा बजाना हो का जी? हाँ, हाँ। तब तुमन बजाथो जी? हाँ। त ले सुनाओ। कतका डील करे हस? ले सुनाओ कथो। सुन ना, हैं? मैं लगाहूँ, 20,000 में लगाहूँ, ही मला। हाँ, हाँ। ते एक काम करबे, मतलब कम से कम 40,000 दे देबे। सुन ना, पहली सुन लेथो। अगर मने बजा दी नहीं, हाँ। तय मतलब 40 का हो, हाँ। 80,000 दे दूँ ना। बने तीन चार दिन प्रोग्राम करे नहीं लागे भाई। हाँ। चल तो बढ़िया सन धुन बजाओ रहा है बेंजो मास्टर। हाँ, हाँ। हमर रागी सीधा ढोड़िया आ जाता ऐसा। हाँ, हाँ। ले बजा, बजा। अच्छा है। बढ़िया है, बढ़िया है। तुम्हार बाजा हा कथो जी। अउ लगा रहो का इनके चूर माटी जी। बने है, बने है, बने है कथो ने। ई बाजा लेबो? हाँ, ई बाजा लेबो। मोला तो एक पसंद नहीं है सीधा। तोला पसंद नहीं है से हो? त कैसन बाजा होना? गुदुम दफड़ा वाले बाजा होना। वाह, वो वाले बजाथे मन, हाँ। बजाथे? हाँ। त एला का करे बर, देखे बर बजाइस गा? ऐसे का? हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक गड़वा बाजा ल बजा बेंजो मास्टर। हाँ, हाँ, हाँ। तोर बिहाव म नागिन धुन बजाए रहेस का गा? बने असन बजा नहीं तो बता। ले बजा दे, बजा दे जी, बजा। मस्त है। ये एकदम मस्त है वो। मस्त है। हाँ। तहूँ लेकिन शौक लागी से मम्मी हाँ कर। बड़ दिन में बात है, दफड़ा कुटुम नहीं। हाँ। त एकदम नाचे नाचे के मन करथे वो। मैं कहत रहूँ, बिहाव करे के मन करथे, का कहत रहूँ? नहीं, अब कैसे करबे? एक घात हो गे, एक घात कर डालबे। अच्छा। हाँ। हाँ, सुख के बिहाव हो गे। हाँ। दुख के बिहाव हर बाँचे। बाद में कर लेबे वो। हैं? जात खानी में कर लेबे। तो सुना, ये बाजा बढ़िया है। हाँ। तो हमर छत्तीसगढ़ में जे नेंग जोग होथे उही परंपरा अनुसार, हाँ। राजा भरथरी के बिहाव ला करे बर जावत हन। करे बर जावत हन। जेमे सबले पहली, हाँ। नेंग जोग में जाथे चुलमाटी। चुरमाटी। जाथे नहीं जी? तो चुरमाटी जाथे तो माटी ल कोन कोड़थे तुंहर डहर? हमन कोड़थन। एदे मन किहिसे, हम भी मन कोड़थन, अइसे किहिसे तीन मन। हाँ, हाँ। कोन कोड़थे जी? माने बबा जात मन। डेरहा मन। अच्छा, अच्छा। अब माटी ल कोन झोंकथे? सुवासिन? हाँ, हाँ। हमर गाँव म तो सुवासिन मन सिर्फ लुंग लुंग रेंगथे तेल कथे। हमर में ना महतारी मन अचरा माटी झोंकथे। झोंकथे। सबो म अलग अलग हे भाई। त जब जो माटी जाबो। जाबो। चल। चल। चुरमाटी लागे गा। आगे वो। चुरमाटी ले आए के बाद बड़ सुंदर अकन जात बिजात सगा सोदर सब ला नेवता भेजिस। सब ला, आरा परोस के सब ला नेवता भेजिस। भेजिस। हाँ। अब ओकर बाद बड़ सुंदर अकन जात पंघरिया मिलके, हाँ, हाँ। आमा डारा, डूमा डारा, चिरई जाम के मड़वा ल सजाइस गा। अउ तोर बिहाव में नहीं बेसरम के डारा ल सजाइस हे। हमर डहर रहर काली घलो सजा देथे। रहर काली में? हाँ। त तोर बिहावे अजीब हो, गरीब हो हे, हाँ। त कोन जन सोच सकथस? हाँ। जानो मानो घर ले मार खा खा तइसे ते खुद दिखथस। कभी कभी मारथे वो। अच्छा। लेट से घर आबे त। हाँ। ते ओला मारथे, ते ओ तोला मारथे गा। ओ मोला मारथे वो। सियाना आदमी। हाँ, हाँ, हाँ। मार खाए से लइका सुधर सकथे, त घर वाला कइसे नहीं सुधरही? सुधरत हे वो। मार खाए कर। हाँ, धीरे धीरे सुधरत हे। सुधरत हे? हाँ। मोला तो एको एंगल से नहीं लगत हे। नहीं। त सुने लगी? ओए। बढ़िया, चल, हमू मन मड़वा सजाथन। चल, सजाबो। अब कइसे सजावत हे यार? कइसे सजावत हे जी? भैया, मोर माइक को डाल दो, थोड़ा सा दम सादे सादे लगे। त सजाबो? सजाबो। अउ का कथे गा? का कथे जी? आमा डारा के छाहे हरियर वनवा, आमा डारा के छाहे हरियर वनवा। बढ़िया सुंदर अकन तेल हर चघा डरिस लागे। चघा डरिस। एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छह तेल, सात। सात तेल। I miss you। हाँ। ककरो फेर याद आ गे मोला। कइसे वो? हैं? एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पाँच तेल, छह तेल, सात तेल। सात के बाद आठ तेल होने वाला नहीं है। हाँ। काबर नहीं होय? काबर नहीं होय वो? तैं नहीं जानस गा? मैं नहीं जानंव। ए दीदी वाला पता नहीं है, सात के बाद आठ आथे ते। कोई कारण है तभे सात से चढ़ाथे। तुंहर मन में सात ला चढ़ाइस ते आठ ला चढ़ाइस हो। नहीं। सात के बाद तो सीधा तेल ला उतारथे ना वो। अउ ओकर बाद ना, भांवर घलो किंजरही सात भांवर। हाँ। वचन घलो लेही सात वचन। सात वचन। जेन में तुंहर भाषा अड़हा बर कथे। कथे। कि पर नारी तोर माँ समान। सब पर नारी ह तोर माँ समान हे। हाँ। महू समझे कर तोर दाई समान हूँ मैं। हाँ, तोला दादी दाई का समान। मोर पाँव परे करते हैं। हाँ। है ना? हाँ। त बढ़िया सुंदर अकन जेमे कथे कि तोर घर के वाला के रहत ले दूसर के पुरुष ला गलत नजर से नहीं देखना है। नहीं देखना है। तोर घर के नारी के रहत ले दूसर के नारी ला गलत नजर से नहीं देखना है। नहीं देखना है। लेकिन परिवर्तन तो संसार के नियम है। नियम है। ई नियम में ये घटिया काम घलो ढल गए। हाँ जी। जिहाँ पति ह पत्नी के नहीं हो सकत हे, पत्नी पति के नहीं हो सकत हे। हाँ। त बढ़िया तेल हरदी चघाए के बाद, हाँ। सुंदर अकन नाना प्रकार के दोहा पारत रहे श्रीमान। पारत रहे जी। अउ का कहत हे गा? का कहत हे जी? ते गोठिया, मैं गोठिया। तिही पहिली गोठिया ले। मैं गोठिया। आओ। अपन नारी मन के चलन हे जी। तुंहर आगू हे वो। हाँ। तुंहर मन सबसे आगू हे वो। हमन तो काबर वो नारी मन सबले आगू हे। हाँ। काबर? बिजली बिल भरे बर देख ले, दुकान में जाए बर देख ले, चाउर चोखाए बर देख ले। कोनो नारी महतारी मन होही, दुकान में का ले बर आहस वो? ये तीन बहिनी ले चाउर चोखाए बर जाथन। महतारी मन कोनो गे हे, हमन का डर बिछुआ डाले थन। ये ते बहिनी ले, अउ कहीं तभे तो राशन कारड में सब झन के महिला मन के फोटो हे। हाँ। तोर घर, तुंहर में, तोर फोटो हे का गा? तेकर सेती सबले आघू नारी मन ला कहत हों। त दोहा घलो तिही पार दे। अच्छा। हाँ। राम धरे धनुष भैया। राम धरे लक्ष्मण, आय बाय हो गए भूला। का कथे गा? नहीं जानो। लक्ष्मण धरे तलवार कथे। तलवार। एकर सेती सब चीज कटात गोड़ हाथ। गिट्टी गिट्टी भैया पथरा खोदे गिट्टी गा। गिट्टी गिट्टी भैया पथरा खोदे गिट्टी गा। अब ऐसे बाजा बजाहू बजनिया मड़वा में दूं तोर चीटी गा। अरे, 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 अरे। बड़े बड़े रमकलिया चानी, अउ बीच में दूधा भराए हो। सुनत हो भैया हो, तोर चेंज करत ले। बड़े बड़े रमकलिया चानी, अउ बीच में दूधा भराए हो। भरथरी वाले नोनी ह बेंजो वाला ला घर बनवाए हो। बोल कृष्ण कन्हैया लाल की जय, सियापति रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय हो। जतना वाद्य कलाकार हे, सबला आरती दिखा दो, तत्पश्चात ओती आरती लेगे के प्रयास करहूँ।